सभारे कुरु पांडवंकर अस्त्र विद्या देखाइबा कौरवंकर गदा शिक्षा। अगस्ती मुनि कहिले पुराण संजोगे जुगपति वैवस्रुत मनुकर आगे श्री महाभारत आद्य पर्व कथा संसार सिंधु नौका मुक्ति फल दाता जे बण ग्रंथ शुणिले आयुष बढ़ई शत्रु क्षय पाजाई रिपु दर्प कुगंजय गुरुवीर बिन मानकर प्रतिज्ञा शुणिले बलराम नारायण अग्रते कहिले हस्तिनारे करूछंती देखन्ते साधना आखड़ा शाल देखिबा चाल जाई किना ताल ध्वज रथ विजे कले बलदेव नंदी घोष रथे जाइब विजय माधव ताल ध्वज रथे जाई दारुक सारथी नंदी घोष कुआ होई अष्टनी अनदृष्टि रति बसंत ऋतु आवर फाल्गुन मास शुक्ल पक्ष त्रयोदशी भृगुंक दिवस रेवती नक्षत्र पुणी वाणिज्य करण इंद्र जोग घेनी जानती कान्हू संकर्षण द्रोण गले से प्रयाग नामे महाकृत पाछटी गले से सत तोर सत भ्रात द्रोण को नहीं छाड़िले स्तंभ नामे बने प्रवेशिले अस्वस्थमा कृपतम स्थाने देखिले अस्वस्थमार एक आसन 14 वर्ष एक लय जे विधान कहार नाम को से ही न धरिले मने शून्य को लय करिन चाहई गगने बोधई से अणाकार साधे ब्रह्म ज्ञान एमते 14 वर्ष रही थाई ध्यान पवन को निरोधी जे टेकई उजाणी एकादश इंद्रिय को एक करी आनी व्यासमूल गदा बोली अछि एक शोषा निद्रालस्य आवर नाही क्षुधा तृषा पंच मुना नाल द्वार तिहुडी रे बाट काल नल भेटिले पाटणा श्री हट आ छंदिन पकाइला से बाहास्तरी मुद्रा आछंदिन पकाइला से बास्तरी मुद्रा आपद दहन कला भांगी मुद्रा महामुद्रा निद्रा पुरुष टई तहिंकी जे काल विनाश करई सीना जे सकल जे पवन को चारिण नवद्वार हाटे कहा बंधन करी शोषिब ए घटे नवद्वार निधरिण बसी महात्मा देखी न देख शून्य शबद गारिमा जीवा को गोपन करी घंटी क्वार मूले तही से अमृत पान करे सुस्थ काले शोषक पुरुष साधी अभय काल को अमया रूप रहीण चाहिण शून्य को नारी निज ही पवन जे नाही पंच शिखा नाही अनल अनंग नाही बाट रेखा नाही ग्रास नाही शोष नाही ना प्रयास जिह्वा इंद्र गोप्य करी कला गृह वास निराश तप पालिला तेजीण विकार आसन तेजी उठिले प्रभु निराकार शून्य शब्द हेला बर माग अस्वस्थामा समाधि जोगे उत्तर न देले महात्मा केवल भुवन कुतु बरी अछु इच्छा मागरे बर तोहर जेबे मन वांछा अस्वस्थमा बोले उत्पत्ति हेली भूवि ए पृथ्वी थिबा जाए मु एही मते थिबी काल नाम निद्रा मते न पारिब उठी ए काल काम निद्रा मते न पारिब झिणी हेउ तोते प्राप्त जे बोली देव स्वामी कृपाचार्य ही मागिले एही रूपे मोर ए पृथ्वी थिबा जाए बिमु अमर अस्वस्थमा कृपाचार्य आवर विहीने उठी जाई न पारंती तो हूँ अन्य स्थाने अभिमसेन कोल करी नेला अस्वस्थमा कंधरे हीण से ही क्षत्रिय महात्मा कृपाचार्य हरिण वीर दुशासन कांधे बसाइला दूत राष्ट्र नंदन घेनी आसुछंती सेवा ऋणा कुजे पते रामकृष्ण को भेटिले कौस्तुभ पर्वते युधिष्ठिर भीम आदि पंच सहोदर आ नमस्कार कले रामकृष्ण पयर कुरुवीर नमस्कार न कले जे केही प्रवेश हेले वारुणावंत ग्रामे जाई कृप स्वस्थामा कुसे अक्षते बंदाई
স্নান ভোজনে তাহাকু সন্তোষ করাই শ্রীকৃষ্ণ ভোজন কলে কুন্তি গৃহে রয় বলদেব কলে তহি অমৃত মণই শপথ তଳ মৌଳି বহি কাম পাଳ পবন আহার করি বঞ্চନ୍ତି ସେ କାଳ ভীষ্মକୁ ଚାହିଁ କହିଲେ ଦେବ ଶଙ୍କର୍ଷଣ କି ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା କଲେ ରାଜପୁତ୍ର ଗଣ ଦେଖିବା ନିମନ୍ତେ ଆମ୍ଭେ ଆସିଅଛୁ ଏତେ କି ବିଦ୍ୟା ଦେଇଛନ୍ତି ଭରଦ୍ୱାଜ ସୁତେ ଆଉ ଏମନ୍ତ ଶୁଣି ଗାଙ୍ଗେୟ ହୋଇଲେ ତା ସତ କି ବିଦ୍ୟା ଶିଖିଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ସମସ୍ତ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କୁ କହିଲେ ଗାନ୍ଧାର ନନ୍ଦନ ଆହ୍ୱାନର ପତି ଶୁଣ ଆମ୍ବର ବଚନ ରଙ୍ଗ ସଭା କରି ବିଦ୍ୟା ଦେଖାନ୍ତୁ କୁମରେ ସଞ୍ଜୟକୁ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ଅନ୍ଧ ନୃପରେ ସଞ୍ଜୟ ମନ୍ତ୍ରୀ ତତ୍କ୍ଷଣେ ନିର୍ମାଣିଲା ସଭା ରଙ୍ଗ ନୀଳ ପତାକାରେ ପାଇଲା ସେ ଶୋଭା ବିଚିତ୍ର ଚାନ୍ଦୁଆ ମାନ ଟଙ୍ଗାଇଲେ ନେଇ ଗୃହ ମାନ ନିର୍ମାଣିଲେ ବଢେଇଲ ଗାଇ ରାଜା ମାନଙ୍କର ଗୃହ ମନ୍ତ୍ରୀର ମନ୍ଦିର ପୁତ୍ରଙ୍କ ନିମନ୍ତେ ହେଲା ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଘର ଚୈତ୍ର ମାସ ଯେ କୃଷ୍ଣ ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ଦିନ ସଭାରେ ବସିଲେ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ସଭାଜନ ସାମନ୍ତ ନୃପତି ଆସି ବସିଲେ ସଭାରେ ଭୂରିଶ୍ରବା ଭୀଷ୍ମ ଆଦି ଅନ୍ଧ ନୃପରେ କୃଷ୍ଣ ବଳରାମ ଆସି ବସିଲେ ଆସନେ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ଅନାଇ ଗଙ୍ଗାର ନନ୍ଦନେ ବୋଇଲେ ତୁମ୍ଭର ବିଦ୍ୟା ଦେଖାଅ ସଭାରେ ଶୁଣିନ ଯୁଧିଷ୍ଠିର ତହୁଁ ଉଠି ଖର ତଳେ ଧନୁଷର ଧରି ବିଦ୍ୟାମାନ ଦେଖାଇଲେ ଏଥି ଉତ୍ତାରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ସେ କହିଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦେଖାଇଲା ତାର ବିଦ୍ୟାମାନ ତଦୁତ୍ତାରେ ଭୀମସେନ ବୀର ଦୁଃଶାସନ ତଦନ୍ତେ ସକଳ ପୁତ୍ର ଜଣେ ଜଣେ ଆସି ବିଦ୍ୟାମାନ ଦେଖାଇଲେ ସଭା ମଧ୍ୟରେ ବସି ଶେଷରେ ଅର୍ଜୁନ ଆସି କରେ ଧନୁ ଧରି ଆଧାନ ସନ୍ଧାନ କଲେ ଗୁଣ କୁଟଙ୍କାରୀ ପ୍ରୟୋଗ ଉତ୍ତାର ମାନ ଦେଖାଇଲେ ତହୁଁ ସମସ୍ତେ ପ୍ରଶଂସା କଲେ ଅର୍ଜୁନକୁ ଚାହିଁ ଏଥୁଅନ୍ତେ ଅଶ୍ୱତ୍ଥାମା ଦ୍ରୋଣଙ୍କ ନନ୍ଦନ ବିଦ୍ୟା ଦେଖନ୍ତେ ସନ୍ତୋଷ ହେଲେ ସଭାଜନ ଏମନ୍ତେ ସମସ୍ତେ କର୍ଣ୍ଣ ମିଳିଲା ସଭାରେ ବିଦ୍ୟା ତହୁଁ ଦେଖାଇଲା ଅନେକ ପ୍ରକାର ସମସ୍ତେ ତାହାକୁ ଚାହିଁ କଲେ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ କି ବୋଇଲିବା ଏ ଅଟଇ ଅର୍ଜୁନ ସମାନ କେବଳ ଏଇ ଅର୍ଜୁନ ହୁଁ ଭଲ ଜାଣେ ଏହି କେବଇଲା ଅଶ୍ୱତ୍ଥାମା ବିଶେଷ ଜାଣଇ ଏମନ୍ତେ ସଭାରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ କଲେ ସଭାଜନେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବୋଇଲା ହେ ଦୁହେଁ ଏହି ସ୍ଥାନେ ସମର କରନ୍ତୁ ଭଲ ମନ୍ଦ ଯେ ବାହାରିବା କେ ବାହାରିବ କେ ଜିଣିବ ସାକ୍ଷାତ ଦେଖିବା ଏ କଥା ଗୋଟି ସବୁରି ମନକୁ ଅଇଲା ଶୁଣି ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ କର୍ଣ୍ଣ ଯେ ଧାଇଲା ସଭାରେ ଯେ କୃପାଚାର୍ଯ୍ୟ ବସିଥିଲେ ଉଠି ବୋଇଲେ ଯେ ନ ଦେଖାଅ ଏହି କଥା ଗୋଟି ରାଜପୁତ୍ର ସଙ୍ଗେ ରାଜପୁତ୍ର କରେ ପଣ ମନ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ମନ୍ତ୍ରୀ ଯୁଝେ ଏ କଥା ପ୍ରମାଣ ରଥି ସଙ୍ଗେ ରଥି ଯୁଝେ ଯୁଦ୍ଧର ଏ ରୀତି ଏ କର୍ଣ୍ଣ ଅଟେ କେବଳ ଦେଶର ନୃପତି ଶୁଣି କର୍ଣ୍ଣ ଲାଜ ପାଇ ବସିଲା ସଭାରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବୋଲେ ଯେବେ ଅଛ ଏଇ ଶାସ୍ତ୍ରରେ ଆଜଠାରୁ ବଙ୍ଗ ଦେଶେ କଲି ନରପତି ଏହା କହି ଶାଢ଼ୀ ଦେଲା କର୍ଣ୍ଣ ଶିରେ ଧାତି ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଆଜ୍ଞା ଦେଲେ ଏତିକି ଯେ ହେଉ ଅନ୍ୟ ଦିନେ ଦେଖାଇବ ଆଜି ପୁଣି ଥାଉ ରାମକୃଷ୍ଣକୁ ପୁଛିଲେ କି ଦେଖିଲ କହ ରାମ ବୋଇଲେ ଦେଖିଲୁ ଧନୁର୍ବିଦ୍ୟା ରାୟ ଦେଖାଇଲେ ଧନୁ ଶସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ଏ ସମସ୍ତେ ହୋଇନାହିଁ ଏହାଙ୍କର ଜାଣ ଗଦା ହସ୍ତେ ଆଇମନ୍ତ କହି ଉଠିଣ ଗଦାକୁ ଧଇଲେ ଆକର୍ଷଣ କରି ସ୍ୱାମୀ ଗଦା ବୁଲାଇଲେ ବୁଲନ୍ତେ ଚକ୍ର ପବନ ଶୂନ୍ୟରେ କି ଉଠି ଆକର୍ଷଣ କରି ସଂହାରିବେ ପୁଣି ସୃଷ୍ଟି ଦେଖି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଉଠି ଚରଣେ ପ୍ରଣମୀ ତୋର ଗଦା ହସ୍ତ ମୋତେ ଶିଖାଇବା ସ୍ୱାମୀ ବୋଇଲେ ଆଖଡ଼ା କର ରହିବ ତ ପର୍ବତେ ଯାହାର ରାଜି ତହିଁ କି ଯାଉଥାଅ ନିତ୍ୟ ଅର୍ଜୁନ ବୋଇଲା ସ୍ୱାମୀ ଦ୍ରୋଣ ଆମ୍ଭ ଗୁରୁ ତାହାଙ୍କ ବିଦ୍ୟା ହୁଁ ଆମ୍ଭେ ଆନ ଯେ ନ ଲୋଡୁ ଏହା ଗୁରୁ କେ ଅନେକ ବିଦ୍ୟା ଶିଖି ସାଧି ବ୍ୟାଧି ନାଶ କରେ ଯେନେ ଏକାମ ଔଷଧି ଅପାର ରାଉଳ ଗଲେ ନ ବର୍ତ୍ତଇ ରୋଗୀ
ए अपार अन्न खाइले न हुई जोगी अपार कुटुम्बे क्रोधी कଳି उपजाई अपार प्रतिग्रहे जे विप्रनाश जाई अपार बुद्धि रे जान कार्य हुए हानि अपार मंत्र जे नीले हुई अज्ञानी अपार स्त्री हरिले आयु क्षय जाई अपार हिंसा रे देह पतन हुई अपार लोके इंदुर न पारंती मारी अपार तीर्थ कले जे हुए देशांतरी अर्जुन भांगिला कही अपार कथा अपार अपार कही नेला जगत जिता नित्य दुर्योधन जाई रहिब तो पर्वते गदा विद्या शिखे बल रामंक सहित कंठी मुष्टि आकर्षण संहारण आदि बलराम ए बलराम ठारू सप्त भ्राता सबु साधि जयतु राम राम रे बतीर साई शपथ फणारे तोर मौली शोभई हलधर स्वामी तुही अनंत मूल कोटि सिंह पराक्रम बल प्रमित चरण सुदूर तुही दुखी जन बंधु अगाध पार तोर महिमा जे सिंधु मुहि सारला सत चरणे शरण सेवक करिणर कहे प्रभु शंकर शरण भानुमती स्वयंवर ए बदंती अगस्तिया हो मनु नृपमणि श्री महाभारत आद्य पर्वर ए वाणी विद्यानगरी बोलिण दक्षिण कुशले भमुनि बोलिण तही अछि महिपाळे भुवनवती अटई ए भुवनवती अटई ता भारी जा नाम परम साधवी सेही करे धर्म कर्म दुहिताए हेला तार नाम भानुमती तिनि भुवन रे सेही एका रूपवती परम ज्ञानवती रे अटई सुंदरी शास्त्र रे निर्जिता पुण्य आत्मा सुकुमारी आबाल्य कालरू बंचिला करी क्षीण क्षीर पान क्षीर बाहारे बर्तई तुछुई अन्न आ देवांग बसने तार नबलई मती नृपति शास्त्र बकाण करू थाई नीति कोकिल स्वर पूजिणी पवन जे भासे देव स्त्री देखिल जा पाइले आकाशे अभमेनु पचारई तू स्त्री कूड़े जात काहाकू प्रदान तोते करी भागो मात सुनिन बोइला ताको कन्या भानुमती विमुख न हुओ तात मुहि महासती आंभे गिरी कन्या अटो आंभे चारी कन्या अटो स्वर्गर जुवती द्वापर जुगरे मध्य भुवने उत्पत्ति अहल्या जे अरुंधते रति दमयंती त्रेतारे सीता सावित्री तारा इंदुमती द्वापरे जे उपजिलो रेवती रुक्मिणी भानुमती द्रौपदी जे चारि बहेणी तू मते देखिबी मुख न हुओ आहे तात आ যৌতুক পাই আম্ভে মর্ত্যপুরে যাত আমার যেতে বেলে তাত হই গটি ইচ্ছা তোর আগে কহই সিনা মন বাঞ্ছা আহি বচন কহতে সময় গলা এমন্ত যে 64 বরষ হইলা বালুত ভাবে খেলই ঘরে সে কুমারে পুনি সে দুহিতাকু এ ভুমনু পচারে আমাগো এবে আজ্ঞা তুই দেবু কি নামতে কাহাকু প্রদান মুহি করি গই তোতে भानुमती बोले जेबे हेलुनिया तुर राजा मानकु आणई कर स्वयंवर दोही तार वचन जे भासे नृपमणि धन वस्त्र अल्प आड़ नहुआ नुह इंदुलणी
लक्षे नृपति अछन्ते एही पृथ्वी रे स्वयंवर कले सबे आसीबे मो पुरे आ जहार न आनिबा से हेबो अवरण धर्म नाश जीव कार्य हेबो कारण सत्य जुगे जाग कले जम अग्नि जते सहसा जुने नबरी आनिले सबुती एहा जणे पुणी धाड़े देला यज्ञ काले शस्त्राघाते पळाइले जे सर्व मोहि पाळे आउ जमदग्नि रसे धरी छेचिला कसिर जाग भांगी न समस्त द्रव्य कलाचूर स्वयंवर हेब सबु आनिलेणी जाई कार्य नहिले टीमागो आपे नाश जाई भानुमती बोले सोय मोर जाग कले धर्म नाश जाई देवे न जाने बरिले भजन बइला मुई अटे दिन दिन एते सैन्य कुपारी काहि नागन आ कन्या बइला धनकु न कर तू चिंता मुहि सबु धन न देवी तोते पिता विमान बइला केते सपते मुजिबी परीक्षा करी देखिले त्रुपति होई गात गोटा एतु तात निर्माण जे कर मोहर मंत्र रे पानी फुटाई न भर पाक परसिले हेबो से अमृत रस समदंड सैन्य पुतुजे इच्छाए परस लक्ष्य करा गार तात जेते कसइन इच्छाए मुजती किना सड़सन परीक्षा निमंते मंत्र पानी आनी देले भूमन्युता नेई निज पाके बसाइले अमृत रस जाक जे होइला जुकते परसंते न सरिला सैन्य बल जेते एकादश अक्षुहणी भगनर थाट एका जोगाड़के आओ नहेला नियंट भमेनु बोइला मागो एत अति दुर्लभ मध्य भुवने नुहई एक कथा संभव काहार प्रसन्ने एही मंत्र तुग पाई केवल पुण्य बळे गो एसन भियाए आदुहिता बोइला तात सुण पूर्व स्मृति ब्रह्मांकर भारी जाजे अटई सावित्रे आम्भे सात कन्या अटो ताको परिवारी रुक्मिणी द्रौपदी भानु मती आदि कई अरुंधती रेवती जे अंजना कमला रंधन विद्या ब्राह्मणी सुप्रसन्ने देला भगनु बोइले मागो मिलिबो कि अन्न धन नथिले नुहई अनुक्षणे दान भानुमती बोले नाही धन पुत चिंता जेते धन लागिबो मु देवी सिना पिता भगनी बोले परीक्षा करी न देखिबी स्वयंवर कुमुसिना स्वीकार करिबी आ भानुमती बोले तात गुहाई पाषाण मोहर छामकु तुम्हे एही क्षणिया सातटी सांग लागिले जान दश धरी पाषाण एक थोई देले बोही आनी कई भानुमती समाजिला कररे पाषाण हत लागन्ते सुवर्ण हेला तत क्षण आ देखिण आश्चर्य हेला भगुनी नृपते प्रत्यक्ष लक्ष्मी होइछु तू गौतपते भानुमती बोले तात जमे जमे सिद्धि दुई हस्ते अछि मोर
শঙ্খ পদ্ম নিদে আর কঙ্কড়া আমার পথরে তাত লাগিলা মকর যাহা বাছা করিব তো হইব নিজর কন্যা মাস শুক্ল পক্ষ দশমী যে তিথি সৌধ উৎসব অন্তে পরধা পার্বতী যাত্রা পণ্ডিত বাসরে শ্রবণান ক্ষেত্রে স্বয়ংবর অনুকূল ঘেনি কর পত্রে আসূত্রক নামে মন্ত্রীকু নরপতি রাই বলে নিমন্ত্রণ কর স্বয়ংবর পাই আর রাজা বচনে শূদ্রক অনেক হরস দেশাউরঙ্কু পেশিলা চৌদেউ গদেশ ভানুমতি স্বরূপে সে চিত্রপট কলা রাজাଙ୍କୁ তা দেখাইবা পাই তাহারেলা মন্ত্রীর বচনে থাଳି ঘেনি গলে দূতে রাজা নিমন্ত্রণ বলি কহিলে তুরিতে ভানুমতি স্বয়ংবর বলিণ জনাই লিখিত চিত্রপটকু সামুরে দেখাই ভানুমতির ছামকু বুহাই পাষাণ করলে ছুয়াই পানি দ্রব্য করি পূর্ণ আই কমতে এমন্তে রাজার দ্রব্য অনেক হইলা ভণ্ডারে থইବାକୁ ঠাব ন পাইলা অনেক বিশ্বকর্মীଙ୍କୁ ডকাই আনিলা তাহা পুরা যাব ভূত রত্ন বান্টি দেলা ছায়া মণ্ডপে করিয়া ইলে শুভ যোগে অক্ষত ঘমানসে ভিয়াইলে আগে অশ্ব শাল শাল করে নদী কূলে সুবর্ণ কলস ঘরে থাপি অনুকূলে আর নেতর পতাকা মান উড়ে ফর ফর কদলী প্রতি তোরণ বাঁধে দ্বার দ্বার অসি পদ্ম ঘর বসে ভন্যর নগরে বিজয়ী ভূমন্য রাজা মন্ডাইলা জর্গে আজ শনেরি সই শোভা পুরবার স্বতী ইন্দ্রর ভুবন এহি কিয় মরাবতী গুয়াক্ষত যে পাই ছন্তি রাজা মানে প্রবেশ হইলে যাই বিদ্যানগর স্থানে পাদঘ্য দেই পাদঘ্য দেই গেনি সে ভীমনু রাজা সমস্ত রাজা মানଙ୍କୁ কলা পাদ পূজা আর কলিঙ্গ উড়ঙ্গ দেশ তৈলঙ্গ আবর উড়ঙ্গ চুড়ঙ্গ অঙ্গ দেশে বিজেপুর চিরদেশ নির দেশ মহাতৃণ দেশ ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତକ ଭୋଜ କଟ ମନ୍ଦାର ନରେଶ କାମାକ୍ଷୀ କାଉଁରୀ ଦେଶ ଡାହାଳ ବେଲାଳ କୌଶିକ ଗୌରୀ ଦେଶ ନେପାଳ ଭୂପାଳ ମାନବ ଦେଶ କୁଞ୍ଜର ଦେଶ ମୋର ହଟ ମଗଧ ଦେଶ କର୍ଣ୍ଣାଟକ দেশ মহারাষ্ট্র মৎস্য দেশ কাশী দেশ রাষ্ট্র অর্জ রাষ্ট্র
কাশ্মীর যে কন্যা ভুজ নির্ঝর সৌরাষ্ট্র নীল নীল আবর সুকান্তি উৎকল মল্হার গান্ধার দেশ পাঞ্চাଳ কোশଳ বেহমণ্ডলে আবর শোণিত মণ্ডল চোরমণ্ডল যে মেরু মণ্ডল সুডল মধুমণ্ডল মলয় মণ্ডল মরুত বারুণাবত মণ্ডল গ্রাম ইন্দ্রপ্রস্থ এ অমর মণ্ডল পদ্ম মণ্ডল ভাস্কর ধৃত মণ্ডল ধ্রুমান্ত মণ্ডল ঈশ্বর স্থাপিଥିଲେ যে 36 মণ্ডল জাতি বর্ণ পাইলে এসবু নৃপতে সোমরাষ্ট্র মহারাষ্ট্র রাষ্ট্রকূত রাষ্ট্র কনক রাষ্ট্র ভৈরব রাষ্ট্র উড রাষ্ট্র চিত্র রাষ্ট্র গজু রাষ্ট্র দেশ ভানু রাষ্ট্র হলকরঙ্গ রাষ্ট্র যে নীল অঙ্গ রাষ্ট্র সৌরি রাষ্ট্র ঘেনি নয়ে মন্তে যে বার ভিয়ানটই রাষ্ট্র ପ୍ରତିମାନଙ୍କର ଆଉ କାମେଶ୍ୱର ନଗର ଯେ ଉଜାଣି ନଗର ପାରଳା ନାମେ ନଗର ଯୋଜନ ନଗର କାଞ୍ଚି ନଗର ଉଦୟ ପୁର ଯେ ନଗର ବଡ଼ମ୍ବା ନଗର ଆଉ ବିଜୟ ନଗର କୁଣ୍ଡି ନଗର ମାହେନ୍ଦ୍ର নগর আবর নীল নীল দেশ যে পুণি মন্দার জেনাবলী নগর পদ্ম দল নামে নগর রুদ্রনগর বিষ্ণু নগর মথুরা যে নগর সুতল নগর পুণি যমুনা নগর খণ্ডপুর নগর যে নগর বিন্ধ্যবর সুবলয়া নগর যে বিড়াল নগর কনখল নগর যে মেখল নগর আয়াদি যেতে নগর রাজা প্রিয়ব্রত পূর্বরু ভিয়াইছিলে সে রাজা সমস্ত ভূমন্যু নগরে বরণে যাইবি যে কলে পাদ্য অর্ঘ্য দেই রাজা তাহাଙ୍କୁ ପୂଜିଲେ ମହୋଧି କୋଶଳେ ଯେ ଦକ୍ଷିଣ କୋଶଳେ କୁଞ୍ଜଗଳ କୋଶଳେ ଯେ ମହେନ୍ଦ୍ର କୋଶଳେ ବୀରବର କୋଶଳ ଯେ ଭୈରବା କୋଶଳ କାଉରୀ କୋଶଳ ଭାରି ବିଦ୍ୟା ବିତୃଣାଳ ମତ୍ସ୍ୟ କୋଶଳ ଆବର ଉତ୍ତର କୋଶଳ মেরু কোশল কোশল মলয় নীল ভানুমতি যে কোশল নামে উদগিরে ঈশান ভাগে বসই এ কোশল গিরি তলভুঞ্জক কোশল ফাল্গুন কোশল অগ্নি কোশল যোজন কোশল সকল পুরঞ্জর রাজাঙ্কর ভিয়ান সর্ব বর্ণ পাইলে সবু নর দেব কোশলাধিপতি মানে দণ্ড ছত্র ঘেনি ভীমনু দেশে মিলিলে সঙ্গরে সইনি উত্তর পশ্চিম পূর্ব দক্ষিণ চারি সমস্ত দেশ ইলে যেতে দণ্ডধারী সবুতি করন্তি এক রূপে রায়ে পূজা বরবেশরে বিজয় এলে সর্ব রাজা সবু নৃপতি পাইলে রত্ন সিংহাসনে
रत्न देई राजा तांकु कराई सम्माने पश्चिमरे 2 उणा 150 उत्तररे 1 उणा 140 दक्षिणरे 1 उणा 100 पर्वतरे ए पूर्वरे 300 राजा अवसार्थ आवे मंत्र जे 4 उणा लक्षे कनुरपति विमनु देशे प्रवेश समस्ते हुवन्ति ब्राह्मण क्षत्रिय वैश्य रुद्र शूद्र शूद्र राष्ट्र राक्षस पिशाच दैत्य आदि मरहट युद्ध मल्हार किरात बर्बर नृपति गंधर्व किन्नर चंद्र सूर्य समगोत्री आहय हय न कना उज रुद्र तैली लंग महाराष्ट्र पुंज रजे आबर चूड़ांग एहांक मध्यरे 10 वंशी लेखा आउ सबु नरपति ताहांकर शाखा समस्त राजा गण जे जहा थाट थिले स्वयंवर सभा मध्ये आसीबी जे कले देखिन सानंद होई घुमनु भूपाल राजा वरण कला एई रत्न माल अनेक सुपकार जे करंती रंधन मनहि करंती राय सारी नित्य कर्म राजा को संभाली राजे घुमनु नृपति आपे गला जही अच्छे कन्या भानुमती विनय भावे पचारे नृप दुहिताकू ए तोर आज्ञारे आनिले निमंत्री राजा केमते विधान हेब कह तथ्य करी घेनी तो इच्छारे बर आना माला भरी अनेक संभार घेनी बीजे कले नृपे तुही से बुझीबु सीना राजा स्वरूपे भानुमती बोले तात कर एक बुद्धि जहा करे अच्छी शंख निधि पद्म निधि से राजा को प्रदान तू करिबु जे मते भूमनु बोइला ताहा जानिबि के मते तू देख माता गो जाई तांको चिन्ह वर्ण तू गो माहेश्वरी तोते सबु दृश्य मानु दुहिता को समाजीर्ण चलई भूमनु सभा मध्ये विजे जाई पुलकित तनु कन्या कुशल दशमी न अनुकूल 2 मासरे स्थापन करी सभास्थल मकर शुक्ल पक्ष दशमी जे तिथि मृगशिरा नक्षत्र जे 12 बृहस्पति तैतिल नामे करण प्रीति नामे जोग मकर संक्रांति चतुर्दश दिन भोग तार चंद्र 12 जोग नक्षत्र विचारी अमृत जोगे सभारे मिले दंडधारी आश्री हस्ते अर्घ्य घेनीण भीमनु जे राजा पंचमृते करी नृपतिंक पाद पूजा बसन कुंडल दिव्य रत्न माला देई सकल राजा को घर वेश जे कराई शिरे मुकुट हृदय कुसुमर माल कुंकुम लेपन अंगे करी हिम माल सभा मध्य प्रवेशी भूमनु नृपते समस्त को विनय रे करीण प्रणति पुण पुण दंडवत प्रणिपात करे मु जाहि स्वयंवर कले दंडधारी मोहर दुहिता नाम हटे भानुमती ताहार इच्छारे ही गरीब नृपति जाहाकु ता इच्छा ताको करिब कुमारे माला देई न बरिले देवी विभा करिया एथ पुन पुन धरा धरी हुअराय लक्ष्य राजा को मोहर राजा दुहिता माला धरी न सुंदरी धरी बजा हस्त से सिना होई बजे तार प्राणनाथ एथकु सत्य वचन करी भागोसाई अभिमान कले सिना कन्या मुआणई बिनाही राजा माने बोइले कथा जे यथार्थ सबु राजा की एथिरे अट पंडित उच्च उच्च राजेंकर प्रकृति जे मंद बलवंत हेउ से ही चिंतन्ति अप्रमाद राजा को वचन सुनी बोलंती भमन एतक प्रमाद सिना होई भौम ज्ञान बाणासुर वचना भजे काल दमन मेरु षोल संबर ए आदि जातु धान ए मंते बोइले तू न भालरा ए पिछि स्वयंवर विधान ए सन कोछि निमंत्रण कले जाई अवश्य जहिकी आ एक कन्या प्राप्त की होइबो सहिकी से समस्त राय बोइले हेला आंभ सत्य जहार सुदर्शा कर्म ताहाकु जे प्राप्त आ विश्वनाथन को से बिनो अछई जे पूर्वे ताहार पुण्य समस्त पाइबे किएबे समस्त नृपति आमे नहु एक गोत्री जने कन्या पाइब से होई पुत्रपति एथकु भीति न कर राजा तोर चित्ते दुहिता को आण तोर ए सभार समस्ते
देखा वर्ण चिन्ह केमते कुमारी स्वयंवरा मुख देखी दुष्टित जे हरि आ राजा मान कराई दृढ़ सत्य व्रत निज भुवने प्रवेश हेला नर नाथ आदु वेशभूषा कराई निरूपणी रत्न खचित हांदोला मध्य वस्त्र टाणी लक्षे चामर ढालती दासी चौकती लक्षे दंड लक्षे नेत चिराल उड़ाती लक्षे कजय शंखजे स्फुरई अग्रते ढाई परिवारी माने गोड़ाती संगते सुवर्ण चुंगा ए सुवर्ण चुंगाडू मानो घेनिण कामिनी धामती करती पुणे ए धामती करती पुणे हुड़ हुड़ी ध्वनि आ सहस्रे वनिता नृत्य करती अग्रते विजय विलासिनी से करिबानी महंते सभा मध्य सुवर्ण मेढ़ रही अछि बालवादित्य प्राय तेज विराजुछि सभारे थाई बोइले राजा जरासंध अमूल्य रूप वर्ण ए शारदीय चंद्र कन्या पूजे उतरा आंदोलार मध्यु प्रत्यक्ष नारायण जेहे प्राण बंधु राजा कर निराधार वचन पुगेनी पाद उभा कराइले मेढ़रे नंदिनी राजा ए देखती निष्कलंक चंद्र तेजा काम बसे मूर्छागत देखी सर्वराज साधु साधु साधवी जे प्रत्यक्ष अपरुणा अनिमिते अइलुए देव जोग्य सीना जरासंध नरपति करई विचार ए सभा मध्यरे नाही ए जोग्य वर प्रत्यक्ष दिग पाळे जे कले थी ताहाक बल्लभ बाहे भानुमती मोह विचारे नहिब एही किछि कार्य होई दूषित एथि पूजिब लाज नक्षत्र गण कि देव चंद्रर समान राजा चित्त विरस सुंदरी दर्शने दुहितार अग्रतरे बोलाई भीमनु स्वयंवर कलिमागतो आज्ञा प्रमाण धार्मिक वंशिक विवेक जे कुलशील ଏହା पुण्यवंत जे नाही रवितल एमत विचार करी मने कर बांचा जहा कुपार बरग जे तोहर इच्छा पितार वचन सुनी बोले पितार वचन सुनी बोले भानुमती शंख पद्म निधि बहे के बण नृपति दुहिता वचने राजा पचार जाई करवल्लभ जोड़ीण कहे राज साई भस्वानियान संदेह मोर नाही किछि एक संतक दुहिता मोर मने बाची शंख निधि पद्म निधि अछि जार करे ताहाकु दुहिता मोर गरीब सभारे राजार वचने बोले राजा जरासंध शंख पद्म निधि बहे कारामचंद्र मानव जन्मरे नाही एते लक्षण शंख पद्म निधि करे हे नारायण राजा वचने बोइले रूप कामेश्वर मूर्खपणे कहिलु तुम गध ईश्वर शंख निधि पद्म निधि करे जार नाही मूर्धाभिषेकी होई बसे नृपति काहि विष्णु अंश नथिले तनो हे पृथ्वीपति विष्णु कला नथिले कि अभिषेकी होती मूर्ख स्वभावे भूमनु जानी नाही किछि सबुरी कररे शंख पद्म निधि अछि कामेश्वर वाक्य बोले भुवे से भूमनुर राय तोहर इच्छाए बर पाइलु कि माय स्वयंवरे विजय कले नरपति जेते शंख पद्म निधि अछि शंकर हस्ते भानुमती बोले पुणी बुझ जाई तात एसिला गोटाए दियो राजांकर हस्त जाହାର कर लागिले पानी द्रव्य हेब ताहाकु प्रदान कर से मोर वल्लभ एसनक निष्ठुर जहि बोले भानुमती पाषाण हेनिण गला भूमनु नृपति जरासंध दमघ स्वाल कामेश्वर परीक्षा निमंते नृप देला तांक कर देला चारि उणा लक्षे राजांकर करे पाषाण नहिला देखिला नेत्रे संतक नास्ति देखिण निंदी भानुमती
बोइला तो स्वयंवरे नहिली त्रिपति मोर स्वच्छ इच्छा रे जेबे न पाइली बर मोहर निमंते ध्वंस होइलु पियर बोले नृपतिक सभा मध्य उभा होई दुहितार वांछा सिद्धि नहिला गोसाई मुठारे तुम्भे तो अनुग्रह करिथिबा जे जहार भुवन कुए बेचाली जीवा सुनिन बिरस हेले नरपति गण जळुका मुखे जे सने दियंती लवण सजन राजा ए जीवा पाई कले बांचा दुर्जन राजा न कले जीवा पाई इच्छा बोइले जेबे दुहिता न करिब दान किंपा कल विडंबन बेसर विधान केवल এই ভয়ে ভুবনু রাজা মুন্ড কাটি বলে চালো ঘেনি ଯିବା কন্যা রত্ন গোটি এস নক বিচারতি সমস্ত দুর্বোধি ছাড়িলে ক ধর্ম মানব আচরি অবধি ধর ধর মার মার শুভে গুরু গোল উচ্চবাস শব্দরে পড় ইচ হল কন্যা নেবা কুলড়তি দুরা ধরবে বলে রইব তো পর্বতে থিলে দূত রাষ্ট্র বাটে আসু আসু গোল শুনি ধাইলে কুমারে देखती जे महागण भीमनु राजरे घोर शबद शुभई पड़ई चहल भूमनि को बेड़ी छति नूरपति सकल भूमनि को बोलती जे धूत राष्ट्र बाले राजा कर दुष्ट बुद्धि देखी नेत्र डोले आम्भे माने राजा तार होई सहाय बेल के मते कन्या को नेबे दुष्ट राय ए बळे के मते कन्या को नेबे दुष्ट राय अन्याय देखिन कुपे आदित्य नंदन करेण धनु धइला महाबली कर्ण केवल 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 कन्या नेबरे आकार एडे दर्प खगेश्वर देखि जने भय करे दर सर्प मेरुर तुले बड़ी माटे धनुधर अवैध वज्र शरीर कर्ण महावीर गजपल देखि जने केसरी गरजी कर्णमूर्ति राजा दर्प दे लागंजी आरे रह रह बोली डाके वीर धरा अलक्षिक योद्धा घेनी न धामंती से तोरा द्रोणकर विद्या बलरे बलवंत करण निर्भय क्षत्रिय वीर कला महारण हाबड़ा सरेक घेनी माइला दराकु से शस्त्र तेजिण ए से शस्त्र तेज लागिला सशस्त्र राजांकु से आसे शस्त्र तेज लागिला सहस्र राजांकु रथ घेनिण पड़िला मगध ईश्वर पड़िले देश सहस्र रथ जे आबर जरासंध मोह हेबा देखी राजा माने पलांते गरजी करने पसे महारणे अनुक्षणे नाराच जे करने बिंदु बिंदु ठाटरे शुभई वीर कर्ण साधु साधु कर्ण बल बीर्ज देखी नृपति भीमनु कर्णर तुले नाच बिंदे घेनी धनु दुर्योधन दुशासन घेनी भाई सत कुंत नाच बिंधिले होई धनु हस्त पंडित राजा जेते थिले गले अपसरी सुम समर को इच्छा कले सहस्र जे चारि आ कर्ण महिमा मानवे देवे अगोचर भांगिले दुष्टि केहि न रहिले छामुर रणे गंग देखते नृपे पलाइले पुणी भूमनि को आनिला जे पुरु चूड़ामणि दक्षिण प्रशंसा ताकु करई भूमनु साधु साधु तुम्भे माने अटका हासुनु दयार सागर तुम्भे पर दुखे दुखी भूमनु नृपाति पचारे दुहिता गुड़ाके एक कथा जोगाई की आगो तोर भी आय कथा जोगाई की गो तोर विचार को तोते प्रदान करिबा ए वीर कर्ण को लज्जा समुद्र को एगो उद्धार करिए हे उद्धारिला हेले एहार समान योद्धा नाही रवि तळे धर्म दया करी रक्षा कला सीना मोते मोहर धर्म उदित हे उदेवी तोते पितार कठोर बाणी विनय जे शुणी सन्नमत कला से ही राजार दुलड़ी श्रीकर सुंदरी घेनीरा नील कोल माला कर्ण छामुरे प्रवेश हेला राजवाला राधे बोइला मते नवर संगात आपे धरिला कजाई भानुमती हाथ दुर्योधनर व्रते कला नेई उभा
ଏ କୁରୁନାଥ ଏହାର ଗଳେ ମାଳ ଦେବା। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବୋଲେ ମିତ୍ର କରିଛି ତୁମ୍ଭଙ୍କୁ, ତୁମ୍ଭ ଭାରି ଯାକେ ମତେ ଦେଉଛ ଆମ୍ଭଙ୍କୁ। କର୍ଣ୍ଣ ବୋଇଲା ମୋହର ତୁ ପରମ ଗୁରୁ, ତୁ ଥାଉ ରାଜ ଦୁହିତା ମତେ ଲୋଡୁଆ କରୁ। ଶଙ୍ଖ ନିଧି ପଦ୍ମନିଧି ତୋର ବେନିହତେ, ଶଙ୍ଖ ପଦ୍ମନିଧି ଅଛି ଏହା କର ପତ୍ରେ। ଅମୃଧାରି ସେଖି ଦୁହିତା ଅଟେ ଭାନୁମତି, ମାନ ଗୋବିନ୍ଦ ତୁ ସୋମବଂଶୀ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ। ତୁ ଥାଉ ରାଜ କନ୍ୟା କି ହୋଇବ ମୋହର, ଏ ଭନୁ ନୃପନର ପତି ରାଜ ଜାଗେ ରାଜେଶ୍ୱର। ରାଜାର କୁମାରୀ ହେବ ରାଜାର ବଲ୍ଲଭୀ, ଅନାଦି ଅପର୍ଣ୍ଣା ମାହେଶ୍ୱରୀ ଏ ସାଧବୀ। ଶଙ୍ଖ ପଦ୍ମ ଶଙ୍ଖ ନିଧି ପଦ୍ମନିଧି ଅଛି ଯାର ହସ୍ତେ, ମୁହିଁ ସେ ଯାହାକୁ ବିବାହ ହୋଇବି କେମନ୍ତେ। ଭିତରେ ହର୍ଷ ବାହାର ନାସ୍ତି କରୁଥିଲା, କର୍ଣ୍ଣ ବାକ୍ୟ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସାନନ୍ଦ ହୋଇଲା। ଆଉ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କରେ ଶଙ୍ଖ ପଦ୍ମ ନିଧି ଦେଖି, ଆନନ୍ଦରେ ବରଣ କଲା ଶଶିମୁଖୀ। କର୍ଣ୍ଣର ମୈତ୍ରପଣ ଦେଖି ବିଜ୍ଞ ଜନେ, ଆପଣା ଭାରି ଜାନେଇ ସମର୍ପିଲାନେ। କହିବି କି ସ୍ୱଭାବ କିଏ ସନକ ପ୍ରୀତି, କର୍ଣ୍ଣ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କର ଶୁଦ୍ଧ ଏକମତ। କର୍ଣ୍ଣ ପ୍ରସନ୍ନେ ବରିଲା ଯହୁଁ ରାଜବାଳା, ଗଣିକା ଗଣ ନାଚିଲେ ଦେଇ କରତାଳ। ପୁର ନାରୀ ମାନେ ମିଳି ହୁଳ ହୁଳି ଦେଲେ, ଭୁବନ ମତି ଜନନୀ ସାନନ୍ଦ ହୋଇଲେ। ଆନନ୍ଦରେ କୋଳ ଧରି ଅପଣେ ଭୁମନୁ, ବସ ବେଶ କରାଇଲେ ଗାନ୍ଧାରୀର ଶୁଣୁ। କନ୍ୟା ସ୍ୱୟଂବର ଜାଣି ବ୍ୟାସ ପରାଶ, ଦୁର୍ବାସା ମାର୍କଣ୍ଡ ଆଦି ଘେନି ମୁନିବର। ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ରାଜା ଭୀମନୁ ମଣ୍ଡଳେ, ଦେଖିଣ ତାହାଙ୍କୁ ପୂଜା କଲେ ମହିପାଳେ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଦୁଃଶାସନ କର୍ଣ୍ଣ ଯେ ଦୁର୍ଜୟ, ବେଦ ବ୍ୟାସଙ୍କର ପାଦେ କଲେ କଆଦର। ବ୍ୟାସେ ବୋଇଲେ ଭୀମନୁ ଏ ପୁତ୍ର ଆମ୍ଭର, ପଞ୍ଚରାଜେ ଠାକୁର ଏ ଅଟେ ସୋମବଂଶୀ। ନିଷ୍କଳଙ୍କ ସୁଲକ୍ଷଣ ପୁର ଶୂଦ୍ର ଦାସୀ, ଏ ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପ ପୃଥି କି ଏହି ସେ ଧାରଣ। ଜୁଆଇ କଲୁ ତୋହର ପୂର୍ବେ ଭାଗ୍ୟ ଜାଣ, ବ୍ୟାସଙ୍କ ମୁଖରୁ ରାଜା ଏ ସନକ ଶୁଣି। ମୋ ଦେବ ମୁଁ ସ୍ୱୟଂବର କଲି ଯେ ନ ଜାଣି, ଆଉ ରାଜାର ନ ବରିଲା ମୋ ସୁତା ଭାନୁମତି। ଆବର ବୋଇଲା ତାତ ଶୁଣ ମୋର ପିପତି, ଶଙ୍ଖ ନିଧି ପଦ୍ମନିଧି ଅଛି ଯାର କରେ। ଏ ବରଣ ମାଳା ଦେବି ତାହାର ଗଳାରେ, ପାଷାଣ ଏ ପାଷାଣେ ଯାକର ଲାଗି ହେବ ପାଣି ଦ୍ରବ୍ୟ। ମୁହିଁ ତାହାର ବଲ୍ଲଭୀ ସେ ମୋର ବଲ୍ଲଭ, ଏ ଗୁଣବନ୍ତ ଜାଣତ ନ ହୋଇଲେ କେହି। ବଳେ ନେବାକୁ ଇଚ୍ଛନ୍ତି ଦୁଷ୍ଟ ଭାବ ବହି, ମୋର ଧର୍ମ ଉଚିତ ହୋଇଲା ଯୁକତେ। ଏମାନେ କାହୁଁ ଅଇଲେ ଦୟା ବହି ଚିତେ, ବ୍ୟାସେ ବୋଇଲେ ସଜିଛି ଯାହା ପ୍ରଜାପତେ। କାହାରି ବୋଲି ଅନ୍ୟଥା ମୁହଁ ସେ ନୀତି, ବହୁ କି କହିବା ରାଜା ତୁ ତ କି ନ ଜାଣୁ। ଶୁଣ ସାବଧାନେ ଆମ୍ବେ ଶାସ୍ତ୍ର ଯେ ବଖାଣୁ, ଆକାଶ ମଧ୍ୟ ଭୁବନ ତେଜି ଏ ଭୂତଳେ। ଦେବତାଏ ଉତ୍ତପତେ ହନ୍ତି କାଳେ କାଳେ, ଆଉ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବୋଲେ ଯେହୁ ଯେ ବଣକୁ ମର। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ଏ ପନଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁ ଅବତାର, ମହାନିଷୋଧ ନିଶବଦ ବୋଲେ ଏକ ବୈକୁଣ୍ଠେ। ପନଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁ ଆସନ ତହିଁ ସେ ନ ତୁଟେ, ଶୁଦ୍ଧ ସ୍ଫଟିକ ବର୍ଣ୍ଣ ସେ ଅଟେ ନିରାକାର। ରାତ୍ର ଦିବାନ ଅନଳସ ଶରୀର ତାହାର, ସ୍ୱର୍ଗ ତେଜି ମଞ୍ଚ ତେଜି ପାତାଳକୁ ତେଜି। ସୁତଳ ସାତଳ ଯେ ଅବିତଳ ଭଜି, ଭୁବନେ ଭୁବନେ ରାଜା ତୋର ନାମ ଖ୍ୟାତି। ଯୁଗେ ଯୁଗେ ତ ଦୁହିତା ଅଟେ ଭାନୁମତି, ସୁରଗଣେ ଲୋଭ କରି ମାଗିଲେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ। ଏ ଭାନୁମତିକୁ ଦେଲୁ ପନଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁ, ଭୂତଳପୁରେ ଦୁହିତା ତୋର ତପ କଲା। ଲକ୍ଷେ କବରସ ନାରା ୟଣଙ୍କୁ ଚିନ୍ତିଲା, କୋଠର ଦେଖି ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ ନିରାକାର। ଏ ଭାନୁମତି କନ୍ୟାର ଆପେ ହେଲେ ବର, ପନଙ୍ଗ ହୋଇ ବୋଇଲେ ଆସେ ପରମ ଯୋଗୀ। ଜନ୍ମେ ଜନ୍ମେ ହେବୁ ତୁହି ମୋହର ବଲ୍ଲଭୀ, ସେ ଭାନୁମତି କି ଘେନି ଗଲେ ନାରାୟଣ। କାଳକ ରହିଲା ଯୋଗ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେଣ,
ଶୂଦ୍ର କନାମେ ଆଦିତ୍ୟ ସତ୍ୟ ଯୁଗ ବ୍ରହ୍ମା ପନଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଲୟ କଲା ମୋ ହାତ ଆକାଳେ ସେ ପୁଣି ଗଲେ ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ସାତ ମନୁ ଚିନ୍ତିଲା ସେ ପନଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଏବେ କଠୋର ତପରେ ପାଇଲା ସମାଧି ନାରାୟଣ ପୁରୁଷଙ୍କୁ ଚିନ୍ତି ନିରବଧି କଠୋର ତପ ଦେଖିବ ଭାଇ ନିରାକାର ଭାନୁମତି କିରାୟଣ ନେଲେ ଉତ୍ତର ଶୂଦ୍ରକ ବ୍ରହ୍ମା ଚିନ୍ତନ୍ତି ଆମ୍ଭଙ୍କୁ ଦେଖିବ ବର କାମନା କରିବ ଭୁବନ ନ ଯିବ ଏଥେ ରହିବ ଏ ପୁଣି ଅଳପି ହୋଇବ ନବ ସୃଷ୍ଟି କିତ ହିଁ ଯେ ଭିଆଣ କରିବ ତେଣୁ କରି ଦୃଶ ଆମ୍ଭେ ନହିଲୁ ତାହାକୁ ରାଗେଣ ଲୋଡୁ ଛେ ଶିର କୋମଳ ଦେବାକୁ ଆର ଭାନୁମତି ବୋଇଲେ ଶୁଣି ମାଓ ନାବେ ଆକାଶ ହୁଁ ସୁସ୍ଥ ଏତେ କେ ଅଛି ସମ୍ପାଦି ପନଙ୍ଗ ବିଷ୍ଣୁ ବୋଇଲେ ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଅନେକ ଭୋଗ ଯେ ବିଳ ସନ୍ତି ଦେବନରେ ପୁଣି କାଳେ କାଳେ ମୃତ୍ୟୁ ହୁଇ ପ୍ରାପତ ଜନ୍ତୁ ପତି ଦଣ୍ଡେ ପୁଣ ପ୍ରାଣର ଦୀକ୍ଷା ବିଘାତ ଆଉ ସୁଖ ଭୋଗକୁ ଯେ ବଣ ଜନ କରେ ଇଚ୍ଛା ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରକୁ ସେ করে মনে বাঞ্ছা কৃতান্তক দণ্ড পূজে করে মনে ভীতি এ ভুবনে বসইয়া ভঙ্কু সে চিন্তি তু প্রিয়া এবে আম্ভর বচন এক কর তুম্ভে দিয়া তুম্ভে উভা হুব সেহি ধাতার ছামুর তোতে দেখিণ তাহার দর্প তপ ভাজু আম্ভকু কঠোর তপ করিণ ন ভজু সে পনঙ্গ নারায়ণ বচনার্থ পাই বেশভূষণে ব্রহ্মার ছামকু যে যাই শ্রীকরে ঘেনিণ অর্ঘ্য থালি মাহেশ্বরী শূদ্রক ব্রহ্মা পাশরে মিলে অবধারী অর্ঘ্য গোটায়ে নেইণ দেলা ব্রহ্মা মাথে হুড়হুড়ি শবদকে কলে পুরুষার্থে অপর্ণার হুড়হুড়ে পশিলা তা গর্ভে বান্ধিলা মদন সর বিন্ধিলা মদন সর ঘেনি কাম বসে রেত গলিত হইলা ভাঙ্গি মহাতপ দেখিলা বেদ বরসে মোহিনী স্বরূপ ধ্যানে জানিলা বিষ্ণুর অটইয়ে মায়া কোপে প্রজ্বলিত সিদ্ধ সমাধি কায়া সানুমত এ সাত মনু পচারন্তে এ সাত মনু পরিজন্তে তপ ঘোর কষ্ট নির্দয়নাথ তু হিরে নহিলু সন্তুষ্ট পনঙ্গ নহিলা এতে দৃঢ় তপ মতে ন দেখিলু তোর রূপ যে কদাচিতে মর্ত্যপুরে জাত হুয় তু মনুষ্য রূপে এ মন্ত্রে দেখন্তু তোতে অজপে অতপে তু ভানুমতি ভাঙিলু মোর তপরসে মধ্য ভুবনে পূজ হই তু মানুষে এ দুঃখে অজিলা তপ ভাঙ্গিলা মোহর এ পতি পত্নী হো তুম্ভে ঘেনি মাগে অবতার তপ ধর্ম ছাড়ি উড়ে রাম যহু পুজিলা রাগ মোহ হিংসা এসে ধর্ম নাশ গলা নারায়ণ হৃদয় হেলে শূদ্রক ব্রহ্মাঙ্কু বেদবর কুপচিতে হে তেজিলে আম্ভঙ্কু আর আগে বলে যে আম্ভঙ্কু নহিলু তু দৃশ্য ধৃতরাষ্ট্র কোলে জন্মি মানবী বিরস ভীমনু দুহিতা হেউ এহি ভানুমতে মান গোবিন্দ হইব মান চক্রবর্তী অষ্টদিনে কন্যাকু বিবাহ হেউথিব কন্যা অবস্থা এহার সবুকু কালে থিব শূদ্রক ব্রহ্মা বচন এহু প্রতিপালি মর্ত্য জন্ম দুর্যোধন তোহর বাণী এ বর কন্যা বেশ হইথিব বীরতে এতে থিবে ভারা নিবারিবা পরিজন্তে মন পুরুষଙ୍କୁ চাহি বদন্তি বগস্তি ব্যাসে ছিড়া হেলে নৃপ তীর মনে ভ্রান্তি ভীমনুষানন্দ হেলা ব্যাসଙ୍କ বচনে
उत्सव कराए राजा विभार विधानी नवेण अनेक वाद्य मंगल उत्सव भूमनु जोगाड़ करे थिला नाना द्रव्य शशधर गोत्री अटे वीर दुर्योधन ऊर्धाड़क गोत्री से धर्मनु राजन ऊर्धाड़क पुरोहित करती जे विवाह बर कन्या को भय पाउछंती शोभा भूमनु कोले बसिला कन्या भानुमती व्यासक कोले विजय हेले कुरुपति एसनक विभागर कले नाम गोत्री देश काल उच्चारण राजा पुरोहिते आ स्वीकार वर्ण से आदि कर्म सारी बर हस्ते समर्पिले नृपति कुमारी कुशहस्त्र करायण राजा पुरोहिते दक्षिणावर्तक संख्य जल तिल हस्ते दुहिता दिलु दक्षिणा दिय सिहेराय से विधानी पारी हेबु कर तो उपाय आ शंख जल तिल घेनी नृपते भो मनु पद्मेक गोधन देला एक खर धेनु 4 लक्ष अणु देला चोखा सते बाजे पवन बेगतांकर अधिक विराजे लक्षे गज देला से सबु से तो वर्ण लक्षे चामर 7 भंडार रतन आ लक्षे स्वर्ण आवर लक्षे पारे बारे बाछिण देला गणिका गण नृत्यकारी लक्षे पाट छत्र लक्षे आलोट दंड आवर देला कचारी लक्ष पारे दंड अयुतक रथ देला मणि रत्ने साजे एक रथे जोची अच्छी 4 बाजी যৌতুক দেই পানি দেলা দণ্ড ধারে বেদ বাক্য নাম গোত্র মুখরে উচারে কন্যা সমর্পি দক্ষিণা দেই গলা রায়ে লাজ হোম শেষ কলে মন্ত্রে মুনিয়ে ঘৃত পারণা কলে সে বর কন্যা এনি মুনিজন মানে কলে আশীর্বাদ ধ্বনি চিরায়ু হই শুভরে রহসু লক্ষণী ভাগ্যবতী মানে অর্ঘ্য বন্দাইলে আনি আবিবাসারি বর কন্যা গলে নিজ পুর যে বিধি বিধা যে বিধি মন হই শেষ করন্তে আবিবাসারি বর কন্যা গলে নিজ পুরে যে বিধি মন হই শেষ করন্তে মন্দিরে অষ্ট দিবসর হীন বিভার সংযোগে পুଣି বিভা হেলা ভানু মতি সেই বাগে রথ গজ সব গাভী সৈন্য পদাতি ভাড়ন্তি ঘেনি হস্তিনা পুরে কুরুপতি প্রবেশ হইলে যাই কুঞ্জগল দেশে ভীষ্ম বিদুর কহিলে ধৃতরাষ্ট্র পাশে আসুন দেব সাবধানে কহই সঞ্জয় বড় সমাহরে তাসে তোহর তনয় ভানুমতি দিশে রচি ভুবনু যে রাজা দক্ষিণ কোশলে উপায়ে পাদকু তাহার দুহিতা নাম অটে ভানুমতি দুর্যোধনকু প্রদান কলা নরপতি কন্যাকু ঘেনিয়া সই অনেক সম্ভারে ବହୁତ ଦୁଃଖ ଦେଇ ଅଛି ନୃପରେ ଆଉ କନ୍ୟା କ୍ଷୀଣ ପ୍ରବେଶ ହେଲା ନିଜ ଦେଶ ଶୁଣିଣ ଧରା ଧନ ଅନେକ ହରସେ ବୋଇଲେ ପୁର ଉଚ୍ଚ କରା ଅବିଦୂର ପୁତ୍ର ଉଦିତ ହୋଇଲା ଯେବେଟି ମୋହର ରାଜାର ଆଜ୍ଞାରେ ଗଲା ଅମ୍ବୁବତୀ ବଳା ନଗରେ ଉତ୍ସବ କରାନ୍ତି ହେ ହୋଇ ମେଳା ମେଳା ଆଉ ହାଟ ବାଟ ଦାଣ୍ଡ ଘଟ ସବୁ ନିଜ ହରି
सुवर्ण कलश मान हे थापी पुर द्वारे अनेक जन मिलती धामती गहळे अति आनंद पूजे सबुरी मनरे हस्ती नारे थाट घेनी भीम जे युधिष्ठि अनेक समाहार रे जाती पाछटी ताहां से इंद्रप्रस्थे भेटी देखो जाय भीष्म आश्चर्य होइले ताहां कुओना दुर्योधन राजा विजय हस्तिर ऊपर अंगे अलंकार भानुमती अछि कोल समुद्र मंथने जन्हे लक्ष्मी नारायण तेसन कबर कन्या दिसंती शोभन चंद्रर कोले जे सने दिस इरोहिन गंगा को घेनी के विजय कले सुळ पाणी आरती की घेनी जे सने विजय कद कंदरप बर कन्या को देखिले तेसन स्वरूप अनेक वीर तुरी जे बाजई उछुल गणिका गण आनंदे दंती हुळे आ शंख महुरी शब्द घन घन स्फुरे मंगल गीत गायन करती स्वस्वरे बाजुछि में खोलो देखांती आनंदे आउते बुलांती कांकिया अपसी पत्र हरि हस्ते ये आसंते मंत्र समा हरे दांड पुरी हरसे उड़ाई पछे पछे नर नारी बोलती एबेश हस्तिना महिला पंडु वनवास गला दिनु जे न हेला आ चक्षुरे दारिद्र फिटी गला एहा देखी एबे हस्तिना राज हेब बड़ सुखी अनेक आनंद होई हरस मानस दधि मंगल कराई राज्य रे प्रवेश संगे सुलक्षणी घेनी विजय गांधारे हस्तरे अर्घ्य घेनी शुभ बधारे हस्तिर ओल्हाई धरी भानुमती हस्त गले से आस्थाने विजे करी छंती तात दुर्योधन बोलई हे सुन आगो माए जन्म अंध होइले धूत राष्ट्र राय चक्षु थाउ थाउ अंध होई छ आपण अंध पटल काढ आंभ बाणी सुन आंभ पूजे उत्पत्ति कल गर्भवते चक्षु थाउ संपद न देखिब केमते स्वामीर अपमान गो एथु नुहे बड़ संपद देखिब अंध पटल गोकार भानुमती देशर जे भूमन नृपति ताहा दुहिता नाम अटे भानुमती कर्ण प्रदान होइथिले से कुमार विवाह होई देला मते अनुग्रह कर आ त्रैलोक्य मोहिनी अटे रूपवती शंख पद्म निधि बेनी करे विराजंती पाषाणे हस्त लागिले हुए पाणी द्रव्य एड़े संपद के मते मागो न देखिबो आ क्षणे अंध पटल गो काढ़ी देख नेत्रे आंभकु अर्घ देई गो पछे बांध जत्रे गांधारी बोइले किस संपद देखिबी विपद देखिबी पुण के मते छाड़िबी एही संपद को चिर बुझु अछु बाळ ए संपद न रहिब तोर चिर काल जन काले देखिली मु तोरुष्ट प्रकृति तुम्हारी जेते कथा अछि देखई नीति विदुर कहिला मते परमार्थ आणी अंध पटल बांधिली ता वचने शुणी हर शरीर बाबू नकराओ मते संपद न रहे चिर काल परिजंते आ गांधारी कहिला जौ निरपेक्ष आणी दुर्योधन कोप कला से वचन शुणी आ भानुमती को देखिन विजय भुवन संजय कहिले धृतराष्ट्र संविधानी बड़ संपद जीव एतो होर पुत्र राज्य पसंते दिशिला इंद्र संजात सची प्राय शोभादी से भूमि नुनंदन अंदिनी इंद्र कोले सची थिबा प्राय से ही बेनी सानंद होइले सुनी अंध नरपति जयतु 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 जय सारला देवी गो पार्वती जगे काया विनाशिलु स्वामी अप
আজগে কায়া বিনাশিলু স্বামী অপমানে স্বামীর বিরহ সই নপারিয়া পণে জন্মিলু আসি পুଣି হিমালয় ঘরে রহিলু গো মাতা মেনা বেদেবীর উদরে তপ କରି ସ୍ୱାମୀଙ୍କର ପାଇଲୁ ଗୋ ଭେଟ ଭୋଳାନାଥ ସ୍ୱାମୀ ମନ କଲୁ ଗୋ ଚାଟ ଦେବତାଏ ଆସି ତୋତେ କଲେ ବହୁ ସ୍ତୁତି ପୁତ୍ରେକ ପ୍ରଦାନ ତାକୁ କଲୁ ହୈମବତୀ ସ୍କନ୍ଧ ଜନନୀ ନାମକୁ ବହିଲୁ ସେ ଦିନୁ ଦେବତାଟେ ସେନାପତି ହେଲା ତୋର ଶୁଣୁ ତାରକା ଅସୁର ବଧ କଲା ତାକୁ ମର ଜନେ ଜନେ ମୁହିଁ ତୋର ଚରଣେ କିଙ୍କର ତେଣୁ ମୋ ନାମ ସାରଳା ଦାସ ହେଲା ମାତ ଜନମ କାଳରୁ ମୁହିଁ ମୂର୍ଖ ପଣ୍ଡିତ ଏ ଭାରତ ଲେଖିବାକୁ ମୋର କି ଶକ୍ତି ତୋହର କୃପାରୁ ସିନା ବଳିଲା ମୋ ମତି ସଦା ତୋହର ଚରଣେ ମୋହର